संगवारी हो, गोठ बात करे से पहले आप मन सतीश जैन के ये वीडियो देखो। अमलेश के साथ भी एक फिल्म करना था, तो एक कहानी है मेरे पास, अगर वो करना चाहेगा, मैं फिर से बोल रहा हूँ कि अगर वो करना चाहेगा तो मैं उसके साथ। तो सतीश जैन के आप सब्बो झन वीडियो देखे हो, अमलेश नागेश के बारे में का कुछ कहिस हवे, आप सब्बो झन समझ गए हो। तो सिरतोन में अमलेश नागेश के लिए अगर हो सकत हे तो शायद यही वो पिक्चर हरे, यही वो मौका हरे जोन सतीश जैन हा अमलेश नागेश के लिए लिख के रखे हे। बिल्कुल संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के यही पसंद हे, यही कहना हे कि अमलेश नागेश ला जोन हे झन भूलो माँ बाप पार्ट 2 मा मौका मिले अउ वो काम करे, अउ वही ला हम सब्बो झन छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन हा ओला देखना चाहत हे, ओला बिल्कुल ओखर कलाकारी हम सब्बो झन देखेन, चाहे वो हंसाना बोलो, चाहे वो रुलाना बोलो, चाहे वो एक्शन बोलो, चाहे वो अउ कुछ अलग किरदार मा हम सब्बो झन देखे हन। बिल्कुल ओखर कलाकारी जोन हे बिल्कुल सुपर डुपर हिट हे। बिल्कुल जब ओखर अभी एक वीडियो आय रहिस हे जबरन के झगड़ा, अउ जब देखिस हेबे तो लोगन मन यही कहिस हेबे कि अब जोन हे अमलेश नागेश के वापसी होगे, वापसी होवत हेबे, बिल्कुल लगत हेबे। सतीश जैन के जोन ये बयान बतात हों संगवारी हो, ये जोन वीडियो हे ये मोर छइयां भुइयां पार्ट 3 के जब तैयारी चलत रहिस हेबे तब ताबिर हुसैन भैया ये वीडियो ले रहिस हेबे, ओखर संग गोठ बात करे सतीश जैन जी के संग, अउ ओखर चैनल में आप मन जाके वीडियो देख भी सकत हो जोन उस संदर्भ में बात करे रहिस हे। तो ये जोन मौका है अब जोन शायद अमलेश नागेश ला मिल सकथे। अउ अमलेश नागेश ला मैं एक बात जरूर कहना चाहूँ कि अगर सतीश जैन आप मन के लिए अगर कोई स्टोरी रखे होही तो बिल्कुल आप मन आओ, आप बिल्कुल कमाल धमाल मचाहू, छप्पड़ फाड़ के एकदम नवा अवतार में हम सब्बो झन देखबो। छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन जोन आप ला पसंद करथे, आप ला चाहथे, आप ला देखथे, आप ला फॉलो करथे, बिल्कुल आप मन के इंतजार करत हे ये पिक्चर मा। आप मन आओ अउ अपन कलाकारी दिखाओ, कमाल धमाल मचाओ अउ एक बार फिर से छत्तीसगढ़ मा छा जाओ। तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग। मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। तो अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। या छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, ओ मैया छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ओ मैया आशीर्वाद मिल गे मैया, करो भैया, ओ मैया छत्तीसगढ़िया।